कालजा धड़क धड़क करे है। बेरा नी के बनेगा, कदे वा बात नी बन जाएगा। पेपर में जावां तो कहवां 80% ठीक थे, अर यूट्यूब पे मिलावां तो 60 थे, अर आंसर की आ तो 50 ए रह जाए। डी ग्रुप तै भी शायद बाहर लिकड़ जा, क्योंकि डी ग्रुप का पहलड़ा ही दिन फेल करा दिए थे भाई, जड़ा ड्यूटी करी नहीं पहलड़ा। हेलो पा, कर लिए प्रश्न चेक? मैंने मिला ली, कितने ठीक होनी चाहिए मेरे। अरे भाई, तन्ने बेरा होगा कितने। अंदाजा तो भी ला इसका 100। राम राम भाइयो। भाई, आज है 30 जुलाई, सांझा का टाइम हो रहा है 5 बजे ही। तो भाई, आज दिन में आंसर की आ ली थी, तो मैं भी भाई आज अपनी आंसर की चेक करूँ कितने परसेंट ठीक बने हैं। उस दिन सीटी का पेपर देण गया था, उस दिन तो मैं भी जमा कह दिया था, अच्छा बढ़िया पेपर बन रहा है, लेकिन आज कालजा धड़क धड़क करे है। बेरा नी के बनेगा, कदे वा बात नी बन जाएगा। पेपर में जावां तो कहवां 80% ठीक थे, अर यूट्यूब पे मिलावां तो 60 थे, अर आंसर की आ तो 50 ए रह जाए। तो भाई फटाफट देखां। ले भाई, यो अपना वो रहा जिसमें यो ओएमआर की कैंडिडेट कॉपी, यो अपना पेपर रहा भाई, 27 तारीख ने था भाई सवेरे। तो अब अपने मिला के देखां हाँ कितने परसेंट ठीक हो है। तो भाई मैं फटाफट मिला लूँ और फिर आप तक बताऊंगा कितने परसेंट ठीक होए है। ले भाई, मन्ने अपने प्रश्न है मिला लिए है, बेरा पाट गया है अपने कितने परसेंट अपने ठीक है। 5:30 बज रहे हैं। 5:30? हाँ, बता, मैं प्रश्न मैंने मिला ली, कितने ठीक होनी चाहिए मेरे। अरे भाई, तन्ने बेरा होगा कितने। अंदाजा तो भी ला इसका 100 में तै कितने परसेंट ठीक होने चाहिए। अरे भाई, मैं तन्ने सोचूं 80 होने चाहिए। 80 होने चाहिए? हाँ। हाँ, मैं 80 तो नहीं है। ये पढ़ाई ने देखे तो हूँ। फिर 80-80% ठीक होया करे कि आदमी हाँ के मशीन है। मशीन में ला ले, जिस दिन रात पढ़ा है। 80 तो डी ग्रुप में होए थे बड़ी मुश्किल ते। चलो तो टाइम की बात थी। तो ला फिर मैं तेरा भी के कहना मोड़ा थे। डी ग्रुप में भी म्हारे 80% ठीक थे भाई, लेकिन उस टाइम 81% एक नंबर का कोनी होया करता, आधा का होया करता। तो के कहना मोड़ा है मैं तेरा, 80 तो कोनी, थोड़े ही कम है। तो 75 होंगे ले। ना, 75 भी कोनी। तो बीच के है इसका मतलब है। हाँ। फिर कोई नहीं। अंदाजा ला। ओ, होता तो अंदाजा वो तो ला है। फिर ये तो 76-77 ठीक हो गए, 78 ठीक होंगे। ना तो 77, 78 ठीक है, ना 80 ठीक है, 83% ठीक सै, 80 और 3। फिर 80 तो ऊपर ही होए। 80 तो ऊपर, 83% भाई अपने ठीक सै। फिर? जिसमें 1% मैथ का गलत होया है, 1% रीजनिंग का, फिर? और 1% हिंदी का गलत होया है भाई, उसका तो मन्ने बेरा भी कोन था। फिर? इंग्लिश का 3% गलत हो गए, मैंने सोची कोन थी इंग्लिश का, मैं 1 के 2% गलत सोच रहा था। बाकी भाई इंडिया जीके एक आधा, हरियाणा जीके के ये हुए हैं। मैं अगर एक आधा होए, कोई नु कहा है कि मामले 5-7, मैं तो मानता नहीं यार, मैं तो मान सकूँ बस 83 या 85, 86 ही सोच रहे थे। तो भाई 83% ठीक है 100 में तै, मतलब फिलहाल तो 83 नंबर है। देखो भी आगे नॉर्मलाइजेशन में के कुछ होगा, वह तो आगे ही बात है। अरे यू के सै रे? ये तो मैं बर्गर ले आया था तेरे खातर। हैं? तो आई तो बनी। फिर मन्ने के बेरा था। तो भाई 83% फिलहाल ठीक है अपनी। अब कल तो यार 10 गुणा बुलावे कि मैं तो होगा मेरा शुरू वाला सीटी 56, 2022 में सीटी दिया था, उसमें 56% ठीक थे भाई, फिर ग्रुप डी में 80 थे। अरे इबकाल किमे बधे है, घटे तो कोनी। इबकाल 83% ठीक है, 17% गलत होए है, 83 ठीक होए है। तो शायद आठवां महीना तो आने ना हो गया, तड़के 31 है, तो नया नौवां महीना तक शायद असली आंसर की भी स्कोर कार्ड भी आ जाएगा। के? ना, तेरा ही है, ते तो है खा ले बर्गर। तो ये इतने भाई स्कोर कार्ड थे, वो नंबर थे, परसेंट मेरे ठीक। तो मैं भी बता दियो थारा कितने परसेंट ठीक बने हैं, कौन सी शिफ्ट में था। मेरा था 27 की सवेरे, अरे अपने परसेंट ठीक है। बहुत कालजा बहुत धड़क धड़क करा था। मां कदे जमाए सोच तो रहे थे, मां उदन तो मुंह ठा के कह दिया था, वीडियो बना दी होनी। अब बढ़िया पेपर बन गया, मां कदे जमाए 70 ते 75 ते मामला नीचे रह जी। कई बार आपे सोचा है यार, जोन सा प्रश्न मसरा आपे सोचा वो गलत हो जाए है। कई बार रीजनिंग का मैंने एक भी प्रश्न सोचा कोन था भाई, मेरा एक भी प्रश्न गलत हो जाएगा। तो एक प्रश्न गलत हो गया। मैथ का तो एक का मन्ने था कि उसका पक्का कोनी बेरा था, बाकी आग्या तो बेरा था। अर जुकर नुए एक आधा इंडिया जीके, हरियाणा जीके का था, उसमें था वे फैले लिकड़े, एक आधा ही पास होया है, एक आधा लग गया है तुक्का। नहीं, जोण सा में डाउट था नी भाई, कोनी बेरा इसका, वे सारे एक आधा ही बण्या है, एक भी कोनी बण्या। 1% ठीक होया है, जोण सा मतलब आवे कोनी था। नहीं तो जिसके भी तुक्के मारे वे सारे गलते हुए, जोण से आवे थे वे ही ठीक हुए हैं। तो भाई यो मेरा स्कोर कार्ड था। तामे भी बता दियो भाई कितना है। और जिद फाइनली इसने तो ये आंसर की तो होंदी कोनी, क्यों ना ये असली के स्कोर कोनी माने जांदे। जिद नॉर्मलाइजेशन होगा, स्कोर आओगा नी, वो स्कोर मान्य रहूगा। तो उसमें देखा है क्या कितना के वो है, वो तो बाद की बात है। फिलहाल तो 83% ठीक है। ला भाई, मेरे पापा तो बता दियो एक बार, मैं भूल ही गया। हेलो पा, कर लिए प्रश्न चेक? बतेरे हो गए, ठीक है। कितने? हैं? कितने हैं? कितने को होने चाहिए थे? 80 तो कहा था तो। 80? 80 हो जाए तो बतेरे। 80 तो 3 ऊपर है, 83 है, ठीक है। 83% ठीक सै। और ठीक है। ठीक है भाई। ठीक। ले भाई, 83% ठीक हो गए। आशा की किरण जागी। अब डी ग्रुप तै भी शायद बाहर लिकड़ जा, क्योंकि डी ग्रुप का पहलड़ा ही दिन फील करा दिए थे भाई, जड़ा ड्यूटी करी नी पहलड़ा दिन, या नौकरी छोड़नी कितनी जरूरी है। क्योंकि कोई नहीं समझदा भाई, स्कूल में ड्यूटी है, गाम का में, कोई नहीं सोचदा। बस नु सोचा है ये तो डी ग्रुप के है, चाहे इन पे सफाई करा लो, इनने क्यों ठाली बैठने दो, तामे तो लेक्चरर हो, तामे प्रिंसिपल हो, आगे डी ग्रुप वाले है। नु तो को सोचते भाई, डी ग्रुप में भी नु को लागदे, उसमें भी बहुत कंपटीशन है। नु थोड़ी है डी ग्रुप है तो जमा आसान है पेपर आवे है, उसमें तो 10वीं वाला डी ग्रुप का पेपर उस पर पाटा है जो अच्छी बड़ी तैयारी कर रहा है। और वे उन्हें भाग का पेपर पाटा है और नाराज होण सानू सोचा नी 10वीं कर रहा है और वो डी ग्रुप में लाग जा, तो भाई भूल जियो इस बात ने तो। तो ठीक है भाई, नु अपना एक तो दिमाग में नु रवा नी, अक तो डी ए ग्रुप की रहगी, आगे तो कोनी। अरे एक नु भी आस होगी भाई, आगे भी कदे साल, 2 साल, 3 साल में कदे कोई क्या का पेपर होगा, तो उसमें भी मार दें बढ़िया नंबर। और यह बात थी भाई, बाकी कालजा जमा मेरा धड़क धड़क करे था, इस आंसर की देखा पाछे मिला लिए भाई। इतने अपने परसेंट ठीक है, 83। इब जता मैनू कहियो 26 की जमा आसान थी, आसान थी तो के 99 ले जाओगे? 5-7% आसान हो जाया करे तो आसान नहीं दिखा करे। पेपर में बैठना, पेपर तै बाहर पेपर सोल्व करना और पेपर के भीतर सोल्व करना में दिन रात का फर्क होया करे। तामे भी बता दियो भाई, थारा कौन सी शिफ्ट में कितने नंबर बने हैं। और बाकी नॉर्मलाइजेशन में तो इबे यूट्यूब वाला का नंगा नाच होएगा, कोई कहोगा 15 घटेगी, कोई कहोगा 25 घटेगी। तो बता दियो भाई, एचएससी का पेपर है, कोई रेलवे का पेपर तो है कोनी। और किसी के 30 घट जाएंगे, किसी के 30 बढ़ जाएंगे। तो देखो कितने घटेंगे, कितने बढ़ेंगे, वे तो आगे ही बात है। फिलहाल इतने नंबर है अपने, 83%, ठीक है, 83 नंबर हो गए, क्योंकि 1% एक नंबर का है। और कुछ कहना हम? वो नहीं भाई, तड़का अपना ले जाए, तड़के ही तो छुट्टी, परसों अपना दिखावांगे, बतावांगे हरियाणा ग्रुप डी का मेडिकल का प्रोसेस, क्योंकि मैंने इब तक कराया कोनी इस सीटी का चक्कर में, तो परसों आपको बतावांगे के हुआ है। फिलहाल तो आज की यही बात थी, 83% ठीक है और मजा है गया। राम राम, बाय बाय, फिर मिला नुए धक्के खाने।